प्यार पूजा प्यार ईश्वर ई बात के न सोचे विचारे हमनी के दुश्मन भइल बाटे दुनिया बिनती बाब केहू पाथर न मारे। वीडियो शूट हो रहा है वाले वीडियो बहुत सारा ध्यान दीजिए। ना कोनो हाट ना बजरिया से होला ना कोनो हाट ना बजरिया से होला उमरिया के रोग है बजरिया से होला। ना कोनो बजरिया से होला उमरिया के रोग है नजरिया से होला। कहो कोनो जात पात पूछेला जियारा कहो कोनो जात पात
आते हो